यादव के कर नहीं ना कि यादव जी जाके ढोनी चटे, यादव जाके बंदूक चले, यादव जी गोली चले, यादव जी जाके के मार करी है। यादव जी के इतिहास ई नहीं रहल। अच्छा भरत शर्मा कहीं घरे गइले बैठ उनकर वो खाना चलाइले, उनकर खोराकी रे वो चलाइले, तो कैसे कहते नहीं घरे बैठ गेले? घरे कैसे बैठ गेले? कैसे घरे बैठ गेले? आज वो भरत शर्मा के जहाँ भोजपुरी के सम्मान समारोह होला तहाँ जहाँ भरत शर्मा खोजाले, रावा लेखा अश्लीलता और जतिवाद गावे गायक ना खोजाले का? पवन सिंह थी भणुआ बोले बने छक्का बने कि माटी हो गई भोजपुरी, ओहो अरे कि माटी हो गई भैया कि कौन ही तवा के हम डाटी भोजपुरी माटी हो गई। माने जो जे लोग जतिवाद और अश्लीलता फैला होता और वो ही में के बनी। अब देखा तनी शताक्षी न्यूज और भोजपुरी में एगो अलग अलग तहलका के साथ आप सबके बीच में हम न्यूज दिखावे नहीं, वही बीच में जब भोजपुरी के ऐसा कलाकार बढ़े कि भोजपुरी के स्तर इतना डाउन कर दिले बा कि माने कहीं आदमी आवत बा जात बा तब भोजपुरी कलाकार के हम गाना सुने नहीं कहे में लाज लगेला। ओइसन के कलाकार के पास आज रवा सबके परिचय कराइब जे जतिवाद गाना गईले बा और बड़ा गाना वायरल चलता। वो कलाकार के भी हम घर पे मौजूद बानी और सीधा सीधा वो कलाकार के पास जाकर वो कलाकार से हम पूछब कि आखिर जतिवाद गावे के पीछे का कारण बा, जतिवाद और अश्लीलता भोजपुरी का इतना स्तर डाउन कर दिले बा कि का कह जाए ब्याची तो में खड़ा हो जाए के बा। सबसे पहले हमारे न्यूज में स्वागत बा। सबसे पहले भैया के न्यूज के जितना श्रोता देखे वाला बानी सब कोई के गोड़ से के गोड़ लगता नहीं आशीर्वाद के प्रतीक्षा रही। का कहल चाह हम भोजपुरी के जितना भी कलाकार बड़े या तो जतिवाद गावत रहे ना तो अश्लीलता फैलावत रहे, रावा जतिवाद गावे के पीछे का कारण वही बताई पहले हमरा के। ऐसे पढ़ी में बैठे के ना पहले बता दी, बैठे के दिन भर हमके बोल जब कि पहले बता दी जाए। जैसे क्या कहनी अबर से पूछी, भोजपुरी में जितना भी कलाकार बड़े भोजपुरी के या तो अश्लीलता गावत रहे ना तो जतिवाद गावत रहे। रौरा जतिवाद गावे के पीछे का पर्पस रहे? दुगोला मेरा अच्छा खासा नाम बा, ओकरा बावजूद भी रवा जतिवाद गावे के पीछे का कारण बा? मान ली भैया दुगोला हमनी के गाई ला जाए, रात भगाई ला जाता दुगोला के गाय के आह तले माने फॉर्च्यूनर ले लग चाहे एथी ले लग, लेकिन दुगोला गाय फॉर्च्यूनर अपना चढ़ले ना स्कॉर्पियो अपना चढ़ले, स्कॉर्पियो पर चढ़ले। बाकी हमनी के जतिवाद गावे के ये कारण बा कि जैसे जतिवाद हमनी के ना गाइम जा तो भैया हमनी के रोजी रोटी कैसे चली? काहे नीमन गाना सुने वाला भोजपुरी के दर्शक नहीं कौन? काहे भैया रुआ अपन माने घर में के रउर के शादी ब्याह होई तो रुआ तो ओम चालीसा जय ओ जगदीश हरी बजा के ना डीजे पर नाचम। काहे ना लोग ना नचला? काहे ओम जगदीश हरी जब ओम जगदीश हरे के समय कुछ और होला। भोजपुरी में ऐसा को गाना बा जौन गाना के बजा के आजू लोग डांस करेला। उ बात सही कहत। तो जतिवाद काहे गावल जाई? तो जतिवाद काहे ना गावल जाई? हम काहे गावल जाई बताई ना पहले हमरा। ओहिर समाज से बिलोंग कर ले जा, ओहिर पर गाई ले जा। का कनी हरो बताई तो? हमार कहे के मतलब कि ठीक बा हम अपना जाति पर कहे बतानी, हम जो हम जादो जाति के बानी, हम अपना जाति से गावत नहीं, दूसरा जाति के तो हम बुराई करत नहीं की। बस वही बात है, अपना जाति माने जाति के मतलब जाति के बढ़ावा दिला से मतलब हमरा नहीं है। जातिवाद रवा गावत नहीं तरवा अपना जाति के मान सम्मान कोनो ऊपर नहीं बढ़ावत। यादव के कर नहीं ना कि यादव जी जाके ढोनी चटे, यादव जाके बंदूक चले, यादव जी गोली चले, यादव जी जाके के मार करी है। यादव जी के इतिहास ई नहीं रहल। अच्छा बबुआन के जान हो ई जातिवाद ना, ई जातिवाद ना का कनी है? बबुआन के जान हो। देखिए कहे के मतलब हमरा नहीं जे लोग अगर नली में गिर जाता तो कार वो जाके नली में गिर जाई तो नली कचरा बन जाई नु। एक मिनट तक पवन सिंह का नली में गिर रहुआ काला के मतलब एकदम गिरल बड़े। जे जतिवाद गावता उ नली में गिरल बा। लेकिन आज ओकरे के लोग सुनता, की करे के लोग सुनता जे गिरल बानू। देखी पवन सिंह करवा जतिवाद गाना पे कोनी की जतिवाद गाना पवन सिंह कह जब बबुआन के जान हो रवा कोनी हनु पवन सिंह के निमन गाना बाकी ना ई बताई। अच्छा ठीक बा बानू सबसे पहले हम सुनी ना, सबसे पहले हम चाहब नु कि जोन राउर गाना वायरल चलता नु उ गाना हमरा दर्शक पहले रो सुनाई। एकदम सुनाओ तनी दर्शक बुझिए कि रवा का गावत एकदम सुनाओ तनी। देखी जैसे लड़की कहले बिया कि बेरी बेरी मोछिए पदेवे लतावे हो कि काबा ना बेरादरी से आवे तो हर नाम हो। तो लड़की कहले बिया कि तू तो झूठो के बनेला बाहुबली। तो हम कहले बनी भैया
जी कि जाके पता कर ली है गली गली देश विदेश में राजे अहिरे के चली। देश विदेश में राज अहिरे के चली आ और केहू के ना चली ना काहे ना चली ना काहे चली अहिर के ना चली बताई पहले। अहिर के जनसंख्या ज्यादा बा। देखिए अहिर के जनसंख्या ज्यादा बा। माने जाति जनगणना के रवा मान्य करते नहीं हाँ एकदम करता नहीं सब कोई करता है। के काहे नहीं करत के नहीं का कनी करत? है के नहीं के करत काहे नहीं की करता हम की बताई ना 5 गो नाम बताई ना के नहीं के आज 5 गो नाम बताई ना 5 गो नाम बताई। माने जादू जी के राज चलला के पर माने ई मत जान के हम टिपी उठाते रहो पर लांछन लगा रहल बने ई रवा नहीं समझे के ई बा कि जब जादू जी के राज चली रहा और गाना के कहना बा कि जादू जी के राज चली जादू जी के राज चले के रवा बात करते आखिर जादू जी पे राज जो गाना जब गईनी रवा काहे एकरा पहले रवा के दर्शक को तरीका से प्यार दुलार ना देत रहन। भैया हम ऐसे 2 दिन आज से 4 दिन पहले एगो गीत छोड़ले बानी जी शर्ट सॉन्ग बा जी जैसे लड़की कहतिया कि काहे तू जाने बाड़ रोवत हो लड़की कहती है जी। कहता नहीं लड़की से कि काहे तू जाने बाड़ू रोवत हो आँखी से काजरा के धोवत हो कि बोल साफे साफे का बा कहना। ओहो तो लड़किया हम कहले बनी लड़किया कहले बिया कि बीच आगना गोड़ताट माँ आड़ाबा डरावा लगता ए जान होते भोरे ले जाई हे साजाना डरावा लगता ए जान। भैया 1000 व्यू पार नहीं के बोल तो बताई हमन के का गाई जा। अपना दर्शक से हम बता दी कि भोजपुरी में जब नीमन गाना तरह से प्यार दुलार आशीर्वाद ना देबनी या गायक अश्लील गाना और जातिवाद गाना गाए पर मजबूर हो जाले आखिर रवा सबके का सोच बा एकरा मतलब बा कि जातिवाद और अश्लीलता के बढ़ावा दे रहल बनी तो अपना दर्शक से हम एक बात बतावल जरूर एक बात हम बतावल चाहब कि रवा नीमन गाना के प्यार दुलार दिए और नीमन गाना सुनी जातिवाद के दूर हटाई। अच्छा अभी लगातार अब आपन मैटर हटा देवे लगातार अभी पवन सिंह और ज्योति सिंह के तलाक प्रकरण मामला चलता ओह मामला पर रवा का कहल चाहब। ज्योति सिंह तो सही बोले बड़ी पवन सिंह भणुआ बड़े पवनो सिंह बढ़िया बड़े आज जो भणुआ बड़े भड़ुआ बड़े जी काहे काहे से हम बताते 1 मिनट मान ली एगो औरत खराब हो सकल पवन सिंह अभी सांसद बने जा रहल बड़े 2 गो ठीक बा सांसद बन जात मंत्री बन जात ओकर भैया वो पीएम बन जास अच्छा बाकी कोनो दिक्कत नहीं के लेकिन भणुआ बाड़न तो भणुए रही काहे मने ऐसा मने बात कहल ये जाता हम बताओ तनी कैसे कि एगो औरत खराब हो सकले 2 गो औरत खराब हो सकले 3 गो औरत खराब हो सकले लेकिन 4 गो औरत ना खराब हो सकले न भैया 4 गो बियाह के बेटा फिर प्रूफ बा एकरा मतलब कि पवन सिंह थी भणुआ बोले बने छक्का बने ऐसे बड़ी में खेसारी भाई जिंदाबाद बने सांसद बने जा रहल बड़े अब सांसद का मंत्री बन जा अच्छा सांसद में तरह वोट देब कि ना पवन सिंह के हम एक वोट ना दे काहे मने खेसारी भाई जिंदाबाद के वोट दे अब जा रेणुआ के वोट दे अब जा वोट दे हम मोदियो जी के बियाह नहीं के भइल नहीं के बियाह भइल बा लड़का फैका नहीं के ई बात सही बात बा ई सही बात बा कि लइका पैका नहीं के जोगियो जी के बियाह नहीं के भइल हां ठीक बा नहीं के भइल उनकर मानी के पवन सिंह के बियाह नहीं के भइल ठीक बा पवन सिंह के नहीं के भइल नहीं भइल बा मान कैसे लिही कि नहीं के भइल माने एकरा माने बा कि सांसद बने तो काम ना करी है ना जेकरा से अपन परिवार नहीं के अच्छा भैया ई बताइए उ का जेकरा से अपन भैया परिवार नहीं के सम्राट तो ई सांसद बन के ई अपन देश के जा गरीब गुरबा के कैसे ई सेवा हमनी करी के उ हमनी के सपोर्ट करिए उ कि केहू के बेटी बहन से शादी करके छोड़ सकल जाला। अच्छा रवा केकरा संग दुगोला लड़ल बनी ऐसे तो हम बड़ भैया अकले यादव हमारे क्षेत्र के है जी कमलबास कुंवर चाचा जी हमारे गुरु समान बक्सर निवासी जी ददन सिंह जी ददन पहलवान बक्सर निवासी माने दुगोला के कोनो कलाकार बाकी नहीं खन रह गेल तो यहाँ के गाना सुने खातिर कुछ करे के नहीं खे युवराज यादव खाली सर्च करे के बाद न्यूज सॉन्ग एगो हम बात बताओ ते नया मैटर सुनाओ तनी जी नया मैटर चोरी हो जाई ना सुनाओ तनी कि माटी हो गईल भोजपुरी ओहो अरे कि माटी हो गईल भैया हां कि कौन ही तवा के हम डाटी भोजपुरी माटी हो गईल माने जो जे लोग जातिवाद और अश्लीलता फैलावता और वो होई में के बनी हां तो होई में के बनी यही चलते कहत ना
गाड़ी गा के अवधेश प्रेमी चले दे ईट अच्छा आ नीमन गा के भरत शर्मा गइले घरे बैठ काहे अच्छा अच्छा भरत शर्मा कहीं घरे गइले बैठ हाँ। उनकर वो खाना चलाइले उनकर खोराकी रे वो चलाइले खाना के हम तो बात कैसे कहते घरे बैठ गेले घरे घरे कैसे बैठ गेले उ घरे बैठ गइले कैसे घरे बैठ गेले आज वो भरत शर्मा के जहां भोजपुरी के सम्मान समारोह होला तहां जहां भरत शर्मा खोजाले रावा लेखा अश्लीलता और जातिवाद गावे गायक ना खोजाले काहे ना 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 भैया उ ना अगर बोली ना एगो बारात में रहुआ जाइम ओजा भरत शर्मा के गाना ना चली केकर गाना चली केकर चली अवधेश प्रेमी जौन बाड़न इनकर चली प्रमोद के चली प्रमोद के चली लेकिन हम एगो बात कहतनी कि टुनटुन यादव के सोनू सरगम यादव के चली लेकिन टुनटुन यादव के बात हम कहतनी टुनटुन यादव हुआ था ना माने लड़की के गाना खराब करके तो टुनटुन यादव भी तो ये कॉली रहुआ ना जाके पूछने काहे ना जाके चैनल खोलनी है हमारे गइले को रहन कि हमार चैनलवा खोल के देखनी है हां तो हम एगो गइले बानी भैया का गइले बनी आरे कि जवन जवन मन करे ओहो तवन तवन गाले जोरी वाला टुनटुन यादव का स्पेशल हम कहतनी टुनटुन यादव के चैलेंज देतन तनी हां कि जवन जवन मन करे ओहो तवन तवन गाले जोरे भोला कि दूगो पैसा खाती कि दूगो व्यूअर खाती अरे माई खराब कहनी हाँ खराब तो कनी है चैनल पे स्ट्राइक मार दिया से चैनल बंद हो जाई ना तो वायरल करी जाला वायरल रावा देखत रहनी यहाँ शताक्षी न्यूज और यहाँ के गाना सुने खातिर कुछ करे के नहीं खे युवराज यादव न्यूज सॉन्ग खाली सर्च मारे के बा और लगातार दुगोला के युवराज यादव ऑफिशियल भी गए चैनल बा चैनल के सब्सक्राइब करी और लगातार गाना सुनी फिर मिलते हैं सन की वीडियो के साथ तब तक धन्यवाद कैमरामैन मनीष के साथ।